अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कैसे नदीम फ्रॉम इस्लामाबाद पाकिस्तान। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे और आपके अहल खाना भी। चलिए, सबसे पहले ताज़ा तरीन सूरत हाल वो ये है कि KPK गवर्नमेंट की तरफ से एक लेटर लिखा गया है। वो ख़त जो लिखा गया है वो वफाक को भी लिखा गया है और अब तक लगता है कि IMF तक भी पहुंच गया होगा। उसमें उन्होंने ये कहा है कि जो सरप्लस बजट है उसका KPK हिस्सा नहीं बनेंगे। अब इस चीज़ पे ये चीज़ कि सरप्लस बजट क्या है। सरप्लस बजट वो होता है जी, आपको ज़्यादा रेवेन्यू इकट्ठा करना पड़ता है ताकि जो उनसे अदायगियाँ हैं वो हो सकें और जो कर्ज़ आपको मिला है उसकी अदायगी को बीच में शामिल किया जाता है। अब इस सब सूरत हाल में क्या चीज़ थी, क्यों लिखा गया और किस वजह से लिखा गया जी। सबसे पहली चीज़ ये है कि ये 2016 में एक मुआहिदा हुआ था जिसके तहत फाटा का जो इलाका है, फाटा आपको पता है ये कबायली बेल्ट थी जिसको ज़म किया गया था पेशावर KPK में, और उसके मुताबिक जो फाटा की जो एक्सपेंसेस थे वो सब कुछ जो खर्चा था वो डायरेक्ट वफाक देता था उनको, वो करता था वहाँ पर। तो इन्होंने कहा कि वो सारा आप KPK को देंगे, KPK यानी कि आप इनडायरेक्टली फाटा तक पहुँचेगा। उसमें हेल्थ से रिलेटेड भी थे फंड और उसके अलावा बाकी फंड भी थे। लेकिन जो अब तक की सिचुएशन है उसमें ये 2016 में था, ठीक है। 17 भी गुजर गया, 18 भी गुजर गया, 19 भी गुजर गया, 20 भी गुजर गया, 21 भी 22 को इनको याद आया, वो भी IMF की डील फाइनलाइज, पीर वाले दिन IMF के साथ हमारी डील है जो फाइनलाइज होने जा रही है, उससे एक दिन पहले इन्होंने ये काम किया है। और इस चीज़ का पर्सपेक्टिव क्या है, IMF की हैसियत से क्या है। देखिए जी, IMF ने सीधा सीधा इनको कह देना है कि जी आपके पास एक फॉर्म है, आप अपने मुल्क में ले जाएं, वहाँ NFC है, नेशनल फाइनेंस कमीशन है, आप उसमें चले जाएं। NFC अवार्ड का तो आप सबको पता है जो बना था, तो उसके मुताबिक आप करें वहाँ पर, तो प्रोसेस के थ्रू करें। और IMF उनको इंटरटेन नहीं करेगा और सीधा कहेगा अपने पाकिस्तान में जाओ। ये चीज़ तो कोई इम्पैक्ट नहीं डालेगी IMF पर। लेकिन पाकिस्तान को जो इस वक्त सैलाब की मुश्किलात से दो चार है और पाकिस्तानी अवाम जो इस वक्त रोडों पर और जो खुशक जगह हैं, ऊंची जगह, वहाँ पर पनाह लिए हुए हैं और उनके पास टेंट भी नहीं है, खुले आसमान के नीचे हैं, इन हालात में इमरान खान साहब की हदायत पर KPK के जो वज़ीर हैं उनका ये लिखना, इस तरह का ख़त। देखिए, मैं साफ कहने जा रहा हूँ आज कि इमरान खान साहब कादियानी हैं। कादियानियों ने एक ग्रुप बनाया हुआ है जिसमें शहजाद अकबर भी हैं। वो इमरान खान की साहब की हदायत पर अमेरिका चले गए हैं, वहाँ एक फर्म को उन्होंने लॉन्च किया है जो पाकिस्तान, जो इमरान खान साहब के और उनके ताल्लुकात अमेरिका के साथ सेटल डाउन करेंगे, और उस फर्म ने काम करना भी शुरू कर दिया है, उस लॉबिंग ने। अब ये शहजाद अकबर साहब भी यहाँ से भाग चुके हैं, उसके अलावा साबर शाकर भी है, वो भी यहाँ से भाग गया। आपको पता है वही जो मीडिया का बंदा, वो जो बड़ा ऊंचा ऊंचा आप लोगों से कहता होता था, ये है तो खान, वो है तो खान, ऐसा है तो खान, वैसा है। ऐसा कुछ भी नहीं है। इनको बाकायदा तौर पर यहूदी लाबी ने कादियानियों के ज़रिए पाकिस्तान में लॉन्च कर दिया है और पाकिस्तान के तमाम ऑफिसर और तमाम इदारों पे इसने हल्ला बोलने की कोशिश की है। ये उनका एजेंडा था। और न सिर्फ यही बल्कि अब उन इदारों के अफसरों पर डायरेक्ट अटैक कर रहा है और इसको पाकिस्तान में कादियानियों की क्लियर सपोर्ट हासिल है इस वक्त। और यही नहीं, इसकी जिससे शादी हुई है, इसने पहले एक शादी की, फिर दूसरी शादी की, फिर तीसरी शादी की। पहली दो तो चलो यहूदियों से कर ही ली थी इसने, फिर एक शादी और की, फिर उसके बाद एक और की जो शबीबी, वो भी कादियानियों की तरह का एक फ़िरका उसने ईजाद किया हुआ है अपना, जो कब्रों पे या चिल्ला काटती है या दम दरूद करती है किसी किस्म का, या वो काले इल्म का जादू करती है। ये चीज़ें तो तमाम पाकिस्तानियों के सामने आया हैं। वो आपको पता है कि ये सब चीज़ें इस्लामी माशरे में और ऐसी किसी चीज़ की अक्कासी नहीं करती, क्योंकि इस
عمران خان کو لانچ کرنے کے لیے جو سہارا لیا گیا وہ مدینے کا سہارا لیا گیا، ریاست مدینہ کا نعرہ لیا گیا، اور کیونکہ ہم لوگ مسلمان ہیں اور بیسیکلی ہمارے آباء و اجداد نے اس خطے کو انگریزوں سے بھی اور اس کے علاوہ باقی لوگوں سے بھی جو نان مسلم تھے اس کو محفوظ رکھا، اور آخر میں یہ پاکستان بنا، اور یہی چیز ان کو ابھی تک ہضم نہیں ہو رہی۔ انہوں نے ہم سے بدلہ لینا ہے، وہ چاہتے ہیں کسی طریقے سے پاکستان کو غیر محفوظ کر دیا جائے۔ انہوں نے قادیانیوں کے تھرو پاکستان میں عمران خان کو لانچ کیا ہے، اور بیسیکلی یہ قادیانی ہے یا یہودی ہے، لیکن یہ اوپر سے اپنے آپ کو مسلمان کہتا ہے اور ہم سب کو اندر ہی اندر سے دیمک کی طرح کھا رہا ہے۔ اس نے اب تک تمام اداروں میں لڑائی جھگڑے اور فسادات شروع کر دیے ہوئے ہیں، ملک غیر مستحکم ہو رہا ہے، ایون سیلاب کی صورتحال میں بھی تاکہ مسلمانوں کو اور مسلمانوں کے بچے جو بے یار و مددگار اور مائیں بہنیں جو اس وقت بے یار و مددگار سیلاب میں پڑی ہوئی ہیں اور کسی آسے اور امید کے اس میں ہیں، اس وقت اس بندے نے ان تمام افراد کے اوپر ظلم کی انتہا کر دی ہے، وہ سیلاب زدگان کے اوپر جو اس امید میں تھے کہ پاکستان کی حکومت ان کی مدد کرے گی اور کر بھی رہی ہے، جو ہمہ وقت گوشتن ہے اس پر جا بھی رہے ہیں، وہاں اپنے حالات اور اپنے لوگوں کی مدد بھی کر رہے ہیں، لیکن اس کی جو معیشت ہے اس کو تباہ کرنے کے لیے انہوں نے وار کیا ہے۔ وہ ایسا وار ہے جو پاکستان اپنی زندگی میں، پاکستانی اپنی زندگی میں کبھی بھی نہیں بھول پائیں گے۔ لہٰذا اس بندے کا ایک ہی اصول ہے، ایک ہی چیز ہے، ایک ہی نعرہ ہے، وہ ہے کہ پرائم منسٹر صاحب کی کرسی اس کو مل جائے، ورنہ اس کے بغیر کچھ بھی نہیں، اور یہ اپنے گاہے بگائے جلسوں میں، جلوسوں میں، تقاریر میں کہہ چکے ہیں۔ عمران خان نیازی قادیانی یہ بات کر چکے ہیں اپنے جلسوں میں جگہ جگہ کہ نواز شریف اور ان لوگوں کو حکومت دینے سے بہتر ہے کہ پاکستان تباہ ہو جائے۔ یہ اس بندے کے الفاظ ہیں، حالانکہ انہوں نے بہت عرصہ 30 سال پاکستان کی خدمت کی ہے، لیکن جو ان پہ کیسز ہیں ہر ملک میں کسی نہ کسی پہ کوئی نہ کوئی کیس بن جاتے ہوتے ہیں، یہ چیزیں چلتی رہتی ہیں، لیکن اس کے بعد جو ہمارے اداروں پہ اور جو ہمارا خاص ادارہ ہے جس کے پاس اس وقت ملکیت ہے ایٹم بم کی جو دنیا کے تمام ممالک خاص کر یہودی لوبی کو بہت زیادہ اس سے خطرہ ہے، انہوں نے اس کو ہمارے اس ادارے کے خلاف لانچ کر دیا ہوا ہے۔ یہ ایسی باتیں کرتا ہے جس سے وقار، ڈگنیٹی اور جو عزت ہے وہ ہمارے اداروں کی کم ہو، تاکہ عوام اور ادارے آپس میں مٹ بیٹھ جائیں، یعنی کہ لڑ پڑیں۔ اس کی ایک ہی کوشش ہے، ایک ہی جھنڈا ہے، اس میں اس کے جو ساتھی تھے وہ ایک ایک کر کے یہاں سے بھاگ رہے ہیں۔ صابر شاکر جو آپ کو پتا تھا بڑا ان کا لیڈر تھا اس وقت میڈیا کا، بڑا اچھل کے بولتا تھا، اور وہ اس وقت بھاگ کے برطانیہ میں سیاسی پناہ لینے کی کوشش کر رہا ہے، لیکن سیاسی پناہ نہیں مل رہی کیونکہ اس کا قانون چینج ہو چکا ہے، برطانیہ نے اپنا قانون چینج کر لیا ہے، لہٰذا اب وہ وہاں سے جیسے ٹرکوں کے تھرو یا کسی ٹینکروں میں چھپ کر جاتے ہیں، اس طریقے سے وہ اب فرانس اور وہاں فرانس کے ذریعے سے جرمنی جو قادیانوں کا ہیڈ مرکز ہے وہاں جانا چاہتا ہے۔ اس کے ساتھ ساتھ ارشد شریف بھی یہاں سے بھاگ گئے ہیں، اور بھی کچھ جیسے جمیل فاروقی جو پکڑا گیا ہے بول میں، قادیانیوں کا بچہ ہے وہ بھی پکڑا گیا ہے یہاں پر، وہ بھی ہمارے اداروں کے خلاف باتیں کرتا تھا، وہ جنیوا کنونشن کا بار بار ذکر کر رہا تھا۔ اس کا مطلب یہی ہے کہ قادیانیوں کو کیونکہ 1973 کے آئین کے مطابق کوئی حیثیت حاصل نہیں ہے پاکستان میں اور انہیں نان مسلم ڈکلیئر کیا گیا تھا، یہ سب کچھ کسی اور نے نہیں بلاول بھٹو صاحب کے نانا ذوالفقار علی بھٹو صاحب نے کیا تھا۔ لہٰذا آصف زرداری اور بلاول بھٹو کے بارے میں یہ کہنا کہ وہ پی ٹی آئی کے ساتھ مل جائیں گے یہ کوئی سوچے بھی نہیں، وہ اس لیے کہ یہ انہی کی اولادیں ہیں اور یہ کبھی پاکستان اور اسلام پر کبھی بھی کوئی آنچ نہیں آنے دیں گے۔ جہاں تک بات ہے ان کی، یہ میڈیا کے جو اینکر پرسن جو تعداد میں کم تھے لیکن لوگوں پہ ایسا انفلوئنس ڈالتے تھے اپنی باتوں کے، اپنے گفتگو کے ذریعے اپنے سحر میں جگڑ لیتے تھے، کیونکہ کچھ
जो उनसे थे इमरान खान साहब और उनकी जो वाइफ थी जो अभी हालिया जिसने यहाँ शादी की है से वो दम दरूद और वो कोई फूंके मारने वाली और जादू टूने के थ्रू उसके ज़रिए लोगों को कैप्चर कर रही थी। और जो लोग थे जो कादियानी थे जो इस मुल्क में बसते हैं उन्होंने कादियानियत के उस चीज़ का बदला लेने के लिए 1973 के आइन के मुताबिक हम मुसलमानों से उन्होंने मुल्क को टुकड़े करने की कोशिश की है और इसमें इमरान खान साहब का वाज़िया बयान जारी है। और उसके बाद जो अदालत में जिस तरीके से इमरान नियाज़ी कादियानी हाज़िर होता है और जिस तरीके से वो निकलता है उसके साथ जो 2 4 6 10 15 20 50 100 200 400 लोग कादियानी होते हैं वो लड़ने मरने के लिए तैयार होते हैं। वो इसलिए कि उनकी तादाद थोड़ी है, उनको एक ऐसा पुर्जा मिल गया है जिसको शहर शहर घुमा कर और अपना मतलब और अपना मकसद हासिल कर सकते हैं। ये थी अब तक की। इसके बाद अगर मज़ीद हों ख़बरें तो उसमें फिर आ जाता है आगे इलेक्शन कमीशन का। तो इन्हें इलेक्शन कमीशन पे ये जो से हैं इमरान खान साहब नाअहल हो जाएंगे। उसके बाद जो सा है जो एमनेस्टी स्कीम वगैरह है वो नहीं देंगे। ये मुफ्ती इस्माइल साहब का IMF को बयान है जो दिया गया है कि हम कोई टैक्स छूट भी नहीं देंगे, एमनेस्टी स्कीमें भी अपने दौरे हुकूमत में नहीं देंगे। और लिहाजा IMF की पीर वाले दिन पाकिस्तानी वक्त के साथ मुलाकात है और ये सब मीटिंग जारी होगी। और उसके बाद इंशाअल्लाह अज़ीज़ अल्लाह के हुक्म से कादियानियों की कोशिशों के बावजूद पाकिस्तान और पाकिस्तान के 30 करोड़ मुसलमान सुरखरू होंगे इंशाअल्लाह। और ये कामयाबी किसी और की नहीं हमारे एक इदारे की मरहूम मिन्नत है। और उसके जनरल आप जानते हैं उन्होंने इस चीज़ के लिए कितनी एफर्ट्स की हैं और ख़ुद कॉल्स की हैं मुख्तलिफ़ जगहों पर ताकि ममलिकत पाकिस्तान जो सी है अपने पाँव पर खड़ी हो सके। अब तक के लिए इजाज़त, इंशाअल्लाह फिर मिलेंगे मज़ीद ख़बरों के साथ। अल्लाह हाफ़िज़।